के स्वागत हवे। आई हम एगो वीडियो लेके आयल छी कि जना कि बच्चा सबके हल्का हल्का खांसी हो जाए या सर्दी हो जाए हल्का, तो ओकर मतलब केना उपचार कल जाए, ओकर घरे के उपचार ही है। घर के जना आदि भेले ने, आदि से भी ठीक कर सके छी। आदि की हम आदि के कतो किन के लबे छी ने, तो ओकरा माटी में खन के रख दियो तो 6-6 महीना एखन बरस रह जाए। ओकरा कतो खन दियो रख दियो, तो वही आदि के ओकरा की करब, सिलौटा पर बढ़िया से धो के ओकरा किनका से अथी कलब, थुर के रस निकालब। जना 1 चम्मच रस निकालब ने, तो 1 चम्मच मह लेब। दोनों के से कथी कहे छे बढ़िया से ओकरा मिला देबे। मिलैला के बाद पियबे। सझिया, अनगुतिया आ दोपहरिया 3 टाइम देवे ना, तो हल्का हल्का सर्दी रह तो स्योर ठीक हो जाए।